हाँ जी सत श्री अकाल जी, निम्मा बोल्ट खन्ना। तो अज अपने को बोल्ट आया, इहदियां केमा गरारी सारा कुछ नवा पिया होया ते आवाज़ां इहदियां फेर नहीं हटियां। कस्टमर दे खर्चा भी हो गया ते मतलब कस्टमर सैटिस्फाई भी नहीं होया। इहदे विच कारण की आपां तुहानूं कारण दिखावांगे। एक तां इहदे तुसीं स्पैंडल देख सकदे हो, दिखाई स्पैंडल किद्दां लूज आ। इहदे नाल की आ कि केमां टैटलियां होई जांदियां ने आपदे आप ही, ਤੇ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਕੀ ਕਦੇ ਉਹਦਾ ਕਣਾ ਆਵਾਜ਼ ਵੱਧ ਜਾਂਦੀ ਆ, ਕਦੇ ਘਟ ਜਾਂਦੀ ਆ, ਕਦੇ ਕੇਮਾਂ ਰਾਟ ਪਾਉਣ ਲੱਗ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ। ਤੇ ਇਹ ਚੀਜ਼ ਦਾ ਜ਼ਰੂਰ ਧਿਆਨ ਰੱਖਿਆ ਕਰੋ ਕੇਮਾਂ ਨਵੀਆਂ ਪਵਾਉਣ ਟਾਈਮ ਕਿ ਹਾਂਜੀ ਤੁਹਾਡੇ ਸਪੈਂਡਲ ਫੁੱਲ ਟਾਈਟ ਨੇ। ਜੇਕਰ ਤੁਹਾਡੇ ਸਪੈਂਡਲ ਨਹੀਂ ਟਾਈਟ ਹੈਗੇ ਤਾਂ ਕੇਮਾਂ ਨਵੀਆਂ ਪਵਾਈਆਂ ਦਾ ਕੋਈ ਫਾਇਦਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਕਿਉਂਕਿ ਆ ਸਪੈਂਡਲਾਂ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਨਾਲ ਇਹਦੀ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਦੀ। ਕੇਮਾਂ ਤਾਂ ਚਾਹੇ 'ਚ ਪੁਰਾਣੀਆਂ ਹੀ ਚੱਲੀ ਜਾਣ ਦਿੰਦੇ, ਕਿਉਂਕਿ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਹਜੇ ਇੰਨਾ ਚੱਲਿਆ ਨਹੀਂ ਤੀ ਹੋਇਆ। ਤੁਸੀਂ ਆਪਾਂ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹਨੂੰ ਕੱਢਦੇ ਹਾਂ ਬਾਹਰ ਤੇ ਕਰਿਓ ਫਿਰ ਚੈੱਕ। लो जी आ हुण तुसीं आप हिसाब ला लो कि किन्ना क टाइट दी। तां हत्थ नाल खिच्चे ती बाहर आ गया, प्लास नाल माड़ा जिहा खिच्चिया हजे। ये गल की आ कि हाँ जी आपां इहदे विच किसे दा कसूर नहीं कह सकदे। तां हुण आप देखना चाहिदा, तुसीं आपदे मकैनिक खुद बनो तां जो तुहाडा नुकसान ना होवे। हरेक चीज़ नूं फुल डिटेल दे विच तुसीं जाके आपदा आप घरे चैक कर सकदे हो, कोई बड़ी गल नहीं। पर यह चीज़ का जरूर ध्यान रखो कि केमां नवीआं पाउण तो पहलां कि तुहाडे स्पैंडल विच फुल टाइट होने चाहिए ने। ये ना होवे कि हाँ जी तुहाडे स्पैंडल जिवें कि आह भज्जिया फिरदा ऐ विच भज्जिया ही फिरे। आ तुसीं देख ही सकदे हो कि हाँ जी किद्दां विच ठुक गया आपदे आप ही। लो ठीक है ना, इहदा ध्यान रखना कि हाँ जी इदां दा कोई सीन ना होवे ते जिहड़ा फालतू खर्चे तो बचिया जा सके। जेकर चैनल वधिया लगी वीडियो तो चैनल नूं सबसक्राइब जरूर करियो। टाइम की शॉर्टेज की वजह नाल आपां इदां ही छोटी-छोटियां वीडियो पाउंदे रहांगे, तां जानी सी पूरी फुल डिटेल दे विच जदों टाइम हुंदा आपां जरूर वीडियो पाउने। ते जिहड़ी होर तुसीं वीडियो चाहुंदे हो कि होर किसी टॉपिक ते पाईए जरूर दस्सिओ। धन्नवाद जी।